अभी तक अमलेश नागेश के टक्कर खुद से, यानी खुद के फिल्म से रिहिस हे, अब जोन हे पुष्पा 2 के संग भी होगे। ये बात मैं काबर कहत हूँ, आप मन समझ गए हो, काबर कि पुष्पा 2 के दीवानगी अभी सिर चढ़ के बोलत हे। सिनेमा हॉल में आंधी तूफान जैसे माहौल हे, पैर रखे के जगह नहीं हे, कोच किच ले भीड़ हे। फायर कदा? Wild fire. तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं चंदू निर्मलकर अउ आज मैं आप मन ला अमलेश नागेश के एक अउ फिल्म ला लेके बड़ सुग्घर अपडेट देवत हो। जान के आप मन ला झटका भी लगही अउ खुशी भी होही, काबर कि 20 दिसंबर को दो पिक्चर अवइया रिहिस हे। अब जोन हे लगत हे कि अमलेश नागेश के दो नहीं बल्कि एक पिक्चर रिलीज होही। अब वो कौन सा पिक्चर हरे, जानकर आप मन ला बिल्कुल हैरानी होही। तो चलो शुरू करथों ये वीडियो ला। सिरतोन मा झटका लगने वाला हे अमलेश नागेश के फैंस ला, काबर कि अभी तक एक पिक्चर के ट्रेलर नहीं आए हे। वो कौन सा फिल्म आय, शायद आप मन जान गए हो, अगर नहीं तो आओ मैं आप मन ला बता दूं कि अमलेश नागेश के दो फिल्म अवइया हे। पहली फिल्म डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 अउ दूसरा टीना टप्पर। ये दोनों फिल्म के रिलीज डेट 20 दिसंबर आय, लेकिन अब ये लगत हे कि दो नहीं बल्कि एक फिल्म के रिलीज डेट आगू बढ़ सकथे। अउ वो ह कौन सा फिल्म आय? टीना टप्पर। काबर कि प्रणव झा ह अभी तक फिल्म के ट्रेलर रिलीज नहीं करे हे अउ ना कोई सूचना दे हे, अउ तो अउ कोई सुगबुगाहट तको नहीं दिखत हे। अब ओखर मन म का चलत हे वही जाने, लेकिन अतना जरूर लगत हे कि शायद फिल्म के रिलीज डेट अगले महीना जा सकथे। तो संगवारी हो, भारती वर्मा ये कहि दे हे कि मैं झुकेगा नहीं। जैसन पुष्पा 2 फिल्म के डायलॉग आय, मैं झुकेगा नहीं, वैसनेच निर्माता अउ निर्देशक भारती वर्मा ह ये बता दे हे कि 20 दिसंबर को मैं भी झुकेगा नहीं अउ तय तारीख म ही फिल्म ला रिलीज करना हे। ये बात अउ काबर फरिया गे, काबर कि भारती वर्मा ह 20 दिसंबर के जोन तारीख तय करे रिहिस हे डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 ला लाए के, वही तारीख से पहली ट्रेलर रिलीज कर दे हे अउ लोगन मन ला ये बता दे हे कि 20 तारीख को ही रिलीज करही। अउ ट्रेलर आए के बाद लोगन मन के जबरदस्त मया दुलार अउ प्यार मिलत हे अउ ये कहत हे कि अब तो अगोरा नहीं होत हे। सिरतोन म अमलेश नागेश के फैंस अब 20 दिसंबर को सिनेमा हॉल म दिखही अउ कोच किच ले भीड़ घलोक मिलही, काबर जैसन हंडा में माहौल रहिसे वैसने डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 म देखे बर मिलही लगत हे। फिल्म के गाना ह उत्ताधुरा भागत हे अउ लगत हे कि ये बार एक रिकॉर्ड बिल्कुल अपन नाम करही। डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 के सब्बो गाना उत्ताधुरा भागत हे। दिल होगे चोरी 10 मिलियन से ज्यादा भाग गे हे अउ दूसरा गाना देख देख के ह 4 मिलियन होने वाला हे। लोगन मन ह खूब रील बनावत हे। पता होही कि फिल्म के चार गाना रिलीज होए हे। वहीं टीना टप्पर के अभी तक सिर्फ तीन गाना आए हे, येमा मया के चिन्हारी गाना ह मिलियन तक पहुंचे हे। वहीं अब ट्रेलर नहीं आए हे, त संभावना बढ़ गे हे कि पिक्चर के रिलीज डेट यानी टीना टप्पर के रिलीज डेट आगू बढ़ सकथे। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, बिल्कुल कमेंट करके बताहू। अउ आप मन ला का लगथे, अवइया 20 दिसंबर को कौन सा पिक्चर रिलीज होही, टीना टप्पर का रिलीज हो पाही, काबर कि ट्रेलर नहीं आए हे तो वैसन लगत हे। फिलहाल प्रणव झा के मन में का चलत हे वो वही जाने, अउ 20 दिसंबर को का होही ये देखना बड़ा दिलचस्प होही। फिलहाल जो भी जानकारी, जो भी अपडेट आही, सबले पहले आप तक पहुंचाए के मैं कोशिश करूं। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।